संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आप मन ह जानत हो कि अभी चलत हवय इंटरव्यू वाला सीजन, लगातार गोठ बात के सिलसिला जारी हवय। तो संगवारी हो, आज हरे तीसरा दिन, तीसरा दिन हरे ना, तो आज आए हवे हमर गिरधर गोपाल संचालक भैया अउ संगे संग भोलू भैया, ओ दिन अउ आए रिहिसे, आज ऐसे मिले बर आए हवे। तो जय जोहार भैया। जय जोहार। अउ देखो हमर गिरधर गोपाल भैया, क्योंकि आप मन ह चैनल में देखथो है ना, जेन ह जितना भी कलाकार हे ओकर मन के इंटरव्यू लेथे, गोठ बात करथे, तो वो भैया आज आए हवे। अउ साथ साथ दो तीन न्यूज़ वाले मन, वही कल दो न्यूज़ वाले मन आए रिहिसे, इंटरव्यू वाले है ना, लोक दर्पण, ऐसे नहीं, छत्तीसगढ़ दर्पण अउ सीजी टाइम्स। अउ आज फिर दो तीन, आज हरिभूमि वाले आही शायद, अउ कोई आईबी 24, ऐसे नाम तो मैं पूछे नहीं हूँ, है ना, आही। अउ शाम कन हमर मन के आज रामायण हवे इवेंट वाला, जेकर मैं तैयारी बिल्कुल भी नहीं करें संगवारी हो। अउ अलग से मोर गला बैठे हुए हवे, मैं सोचथों संगवारी हो कि मैं कैसे करत हूँ, कैसे करत हूँ। आज ना मोला बहुत ज़्यादा चिंता हो गए कार्यक्रम के, काबर कि आज इवेंट वाला हरे अउ गाना के मैं बिल्कुल भी तैयारी नहीं करे हूँ संगवारी हो, अउ करे बर समय भी नहीं मिले, काबर कि अभी लगातार इंटरव्यू वाले भैया मन आही, तो ओकर सेती मैं हा तैयारी नहीं करे हूँ। तो भैया मन मोला मरत ले बखानही संगवारी हो, तब ले चलो, जैसे भी हो, जैसे भी है सब बनही। चलो संगवारी, ओती ना हमन के काम चलत संगवारी हो, अउ मैं हा एती एकदम सुख से मार ठाट पाट के साथ एती हावों, तो मोला अच्छा नहीं लगत हे। थोड़ा बहुत साथ देबे ना तो अच्छा लगथे, लेकिन का करूँ, है ना। चलो माँ पापा मन ला दिखात हूँ संगवारी हो, माँ पापा मन ना पूरा एती एकदम अभी नहाए खाए नहीं है, ओती काम चलत हे। अउ मैं हा एकदम एती तैयार हो हुआ के मार कुर्सी में बैठ के, का कहथे, पंखा में इंटरव्यू दिलात हूँ, तो मोला अच्छा नहीं लगत हे। देखो पापा, ये दे बेचारा मन काम में दर्रत हे संगवारी हो, मैं ओती पंखा में बैठ के इंटरव्यू दिलात हूँ। संगवारी हो देखो, एती ये दे बनत पूरा ओती घर हा, है ना। तो माँ ल देखो, बेचारी भी काम में लगे हुए हवे। ये दे माँ, चल ना तो इंटरव्यू दिला दे। हाँ। माँ मन संगवारी हो, 12 बज गए, वो अभी नहाए नहीं है, अउ मैं हा एती एकदम नहा खोर के तैयार हूँ। खाओ, कोई दूसरा का आशा मत करो। अपन अपन जान कर दे हे। जब तक हमर हाथ गोड़ सही सलामत है, तब तक कमाओ। कमाओ, भूख नहीं मरे। पापा ल तो बनेच गोठिया डरथस ते हा। हाँ, देखो, एती बनत संगवारी हो जा। रही रही को खोली में जाती है डोकरा, ऊंचे चुए का नहीं सुतती थी। उही लोग कर कुरिया बनाबो या। देखो संगवारी हो, माँ पापा मन एती काम करत हे। तो संगवारी हो, अभी ना हमर घर आए हवे बहुत झन मेहमान, अउ मेहमान आए तेकर मन बर बनावत हूँ मैं चाय। ये देख सकत हो, मैं चाय लेकर हूँ संगवारी हो, ये दे, है ना। तो अभी वैसने चलत हे, चाय बने, मेहमान मन आथे ना, तो चलो मैं दिखात हूँ, मिलवा के कौन कौन मेहमान आए। बहुत झन आए हवे अभी तो। चलो संगवारी। नहीं। यार, मैं पूरा कपड़ा मन पड़े आज। कुछ भी ये नहीं करे हो, काम ही नहीं कर पाऊँ आज। ये तो सही काम नहीं कर सकते। हाँ। आओ, 2 मिनट आओ। अरे, तो चाय पी लो थोड़ा सा। चाय वैसे वही रखते हैं। मलकिन भैया छत्तीसगढ़ी सीख रहे हैं। ये पूरा आदमी अरे मस्त बोले पूरी। चल अंदर जा। आदमी तैयारी नहीं कर रहा, आज पूरा पड़े पड़े हैं, वो टाइम ही नहीं मिले। हाँ, गुनगुना ना, गुनगुनाओ, गुनगुनाओ। हाँ, कोई सा भी, आप जो सबसे ज़्यादा हिट कौन सा गाना हुआ अभी आपके आवाज़ का? हाँ, बस उसी का। जाने की जरूरत नहीं है। क्या मतलब, जल्दी से। कमेंट आ नहीं जान डरथे। कुछ चीज आप करके दे दोगे ना, जिसके हाथ में। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, गिराबे कहाँ रे, पंछी उड़ाथे। हुआ। ओके। छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़थे अगास, करथे बिरछा म बास। धरती माय बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। तो संगवारी हो, अभी जस्ट गिरधर गोपाल जो भैया, संचालक भैया रहिसे, वो ह गीस हवे, और जस्ट वो ह गीस हवे, मतलब गे नहीं रहिसे, अभी गीस हवे। तो ओ अभी हमर घर आए हवे। कौन कौन न्यूज़ वाले भैया? भैया, बहुत अकन भैया है, तीन, अभी तीन ठो है ना? एक आध बता दो ना। एक, हाँ, न्यूज़ के नाम बताओ भैया। ईटीवी भारत। ईटीवी भारत। भारत, हाँ। आनंद, मैं हूँ आईएनएच न्यूज़ से, इनको आईएनएच और हरिभूमि ग्रुप में पूरा दिखाएंगे हम लोग। अच्छा, और दीदी भी आए हैं, दीदी, आप। जय जोहार संगवारी हो, अब आप मन ह देखत हो हमर पहुना, त आप मन हमर पहुना जरूर देखो, और दीदी के ब्लॉग ला घलो देखो, ताकि अवइया बेरा में जो कार्यक्रम आही, ओमा ओकर मन के बारे में ज्यादा अच्छा से जान सको। अभी ना संगवारी हो, लगातार तीन ठो इंटरव्यू होई, मतलब तीन। निषाद पाटन के ठकुराइन टोला गांव की है। एक खेत में गाना गाते हुए वीडियो इनका वायरल हुआ, लोगों ने जाना कि मालती निषाद कौन है। मालती निषाद से पूछते हैं कि कौन है और कब से गाना गा रही है और कब से संघर्ष कर रही है। लेकिन एक मुकाम आता है जब आदमी उस संघर्ष को खत्म करता है और जो ओहदा रहता है उस पर पा जाता है। तो एक ओहदा मालती निषाद का आ गया है, यानी कि वो जिसके लिए वो कार्य कर रही थी वो उसको मिल गया। मालती, आईएनएच न्यूज़ में स्वागत है। कब से गा रही हैं आप? बचपन से, जब से पहली क्लास में थी तब से। हिंदी में कि छत्तीसगढ़ी में? जैसे बोलना है। ठकुराइन टोला गांव में क्यों बैठे हैं? बगल में हमारे साथ मालती निषाद बैठी हुई है। मालती निषाद इन दिनों यूट्यूब की स्टार बन गई है। जब से इनके खेत में गाना गाते हुए लोगों ने सुना, सब कोई यही सर्च कर रहे हैं ताकि मालती निषाद को एक बार हम भी सुन लें। आईएनएच और हरिभूमि की टीम भी मालती के पास आ गई है पूछने कि कब से गा रहे हो आप। छत्तीसगढ़ी और हिंदी में बात करेगी और ये बताएंगी मालती कि कब से गा रही हैं और कैसे इस मुकाम को हासिल किया। जी मालती जी, स्वागत है पहले आईएनएच में। पहले तो आप सभी को बहुत बहुत धन्यवाद कि आप सब उतने दूर से हमारे घर आए हो, तो उसके लिए सभी को बहुत बहुत धन्यवाद। और कब से गाना शुरू किया? पहली कक्षा में थी तभी से शुरू की हूँ। जब कोई भी कार्यक्रम होता था स्कूल में, किसी भी छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़थे अगास, करथे बिरछा म बास। धरती माय बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। मालती निषाद जी हैं, गले में कुछ लगाया तो नहीं हो? संगवारी हो, अभी होत इंटरव्यू, तो इंटरव्यू होत ना, तो देखो सब लइका मन ला भर के मैं ह लेगत हों। अरे, अभी ना हमन हावन हमर पहुना के साथ। हमर पहुना में आप मन देखे बर झन भुलाहू, पूरा लइका पिचका सबो झन दिखही। दीदी हमर मन साथ हे संगवारी हो, तो ये देख, चलो चलना चाहिए, ऐसे बैठना, वो पारा जाना है। चलो देखो, मैं सब झन ला भर के ले रहा हूँ। संगवारी हो, अभी हमन हा आगे हवन हमर गांव के नदिया पास। और नदिया पास आहन तो देखो बहुत ज्यादा बाढ़ आए हवे, और बाढ़ आए हे ना, तो यही पास हवे हमर मन के लोकेशन हा। अउ ये दे, ये संगवारी मन, अउ ये जो चैनल, ये जो वीडियो बनत ना संगवारी हो, अभी जो घूम घूम के बनात हन, वो ह चलही टीवी में, है ना, जो छत्तीसगढ़ वाला चैनल है ना, ओमा चलही काली, मतलब रविवार के 8:30 बजे। ए टीवी वाला हरे, हाँ। मैं नहीं जानत रहे हूँ। हाँ, ये चैनल है ना। हाँ, मतलब टीवी में 8 बजे सुबह, शाम को चलही बोलत, मतलब मोला कल डाले लगही वीडियो संगवारी हो, रविवार के शाम को 8:30 बजे, रात को 8:30 बजे चलही। नदिया के तीर मोर गाँव, ऐसे टाइप के गाना डाले। नदिया। बोल। मालती जी हमन के संग हवे, ओकरे मन ले करथन गोठ बात। मालती जी, हमन ह अगर बात करथन आप मन के शिक्षा दीक्षा के, त कहाँ से आप मन ह पढ़ाई करे हो और कैसे वो दौर रहिस आप मन के? शिक्षा दीक्षा के अगर बात करें तो पाँचवीं तक मैं गाँवे में पढ़े हूँ। ओकर बाद छठवीं से आठवीं तक खट्टी में, फिर नौवीं से 12वीं परसदा में, जो कि पास पास में है। लेकिन सबसे ज़्यादा संघर्ष मैं ह अपन कॉलेज जीवन में करे हवं। कॉलेज में ना बहुत ज़्यादा दूर रहा कॉलेज ह, मतलब यहाँ से करीबन वही 8-9 किलोमीटर के आसपास। तो वहाँ साइंस के स्टूडेंट होए के कारण मोला हमेशा कारण मैं हा अकेला ही साइकिल चलात चलात जाओं, ये मोर बर बहुत ज्यादा चुनौतीपूर्ण रहा है। मतलब कई दिन ऐसा है कि जाए के इच्छा ही नहीं करे, एक झन रहा तो कोई सहेली रहे तो ज्यादा अच्छा लगता है ना, कोई सहेलियाँ ही नहीं रहे तो मैं सबसे ज्यादा संघर्ष है। हमन हा अभी नदी के तीर में हवन। मैं हा कैमरामैन भैया ला घलो कहूँ कि एक जो मंदिर है, ओला घलो दिखा दी, आप मन देखो एकदम। संगवारी हो, फाइनली जितना भी अभी इंटरव्यू लेवइया भैया मन आए रहिस, दीदी मन, हमन चल दिस हे। आज ना पांच इंटरव्यू होइस संगवारी हो, मोर तो हालत खराब हो गई। अउ ये आज के इंटरव्यू में वो मन नहीं आगना नहीं दिया, वो मोर बदली बेटी बच्चे नहीं आई वो। अउ संगवारी हो, आज ना इंटरव्यू होइस ते मैं पूरा लस खा गयो। काबर कि ओ पारा गे रहे हवन, ओ पारा बनाए हवन नदिया हे में। अउ ना संगवारी हो, अभी तुरंत तैयार होहूँ अउ मैं हा जाहूँ इवेंट वाला प्रोग्राम हे आज ता। मेरे बब्बा, बब्बा, दाई हो। चल गाना गा, गाना सुना संगवारी मन ला। लेना जी। कैसे करथस या लेना। लेन वही।